ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। मदे जी भरिसां घर के बाहि लॻण सबबि मासूम भाइर सड़ी फौत थी विया। गाहेजा थाणे जी हद ॻोठ माणक जे वांड में चुल्ह मां चिणिंग उथण सबबि मोहम्मद उमर जतोई जे घर के बाहि लॻी वई। बाहि लॻण सबबि घर अंदरि रांदि कंदड़ ॿ मासूम सगा भाइर सड़ी फौत थी विया। फौत थी वियलनि में 4 वरियनि जो मथीर ऐं 2 वरियनि जो शहज़ोर पुट मोहम्मद उमर जतोई शामिल आहिनि। इतला ॾियण बावजूद फायर ब्रिगेड अमलो न पहुतो। ॻोठाणनि बाहि विसाए लाश कढी वरिता आहिनि। मुतासिर घरधणी जो सिंध हुकूमत इंतजामिया के माली सहायता की अपील कई है। मदे जी अफ़सोसनाक ख़बर अवां सां शेयर कर रहा आहियूं। घर के बाहि लॻण सबबि मासूम भाइर सड़ी फौत थी विया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं मदे जी आवाज़ न्यूज़ रिपोर्टर अब्दुल हकीम सहतो खां। जी अब्दुल हकीम, कहिड़ा तफ़सील आहिनि अफ़सोसनाक वाक़े जा? जी मदे जी वेझो गाहेजा थाणे जी हद ॻोठ माणक जी वांड में चुल्ह मां चिणग लॻण सबबि मोहम्मद उमर जतोईअ जे घर के ओचितो बाहि वकोड़ी वई आहे। घर के बाहि लॻण सबबि घर अंदरि रांदि कंदड़ 2 मासूम सगा भाइर आहिनि। 4 साला मथीर ऐं 2 साला शहज़ोर पुट मोहम्मद उमर सड़त जतोई सड़ी फौत थी विया आहिनि। जॾहिं त घर जो अलॻि अलॻि सड़ी खाक जो ढेर थी वियो आहे। घर के बाहि लॻण जे इतला मिलण बावजूद फायर ब्रिगेड अमलो जेको आहे वाक़े वारे हंधि न पहुची सघियो आहे। जंहिं बाद ॻोठाणनि हिमत करे पंहिंजी मदद पाण तहत बाहि खे विसाए 2 मासूम सगन भाइरनि जा लाश कढी वरिता आहिनि। उन मौक़े ते मुतासिर घरधणीअ मोहम्मद उमर ॿुधायो त चुल्ह जे चिणग मां अचानक घर खे ओचितो बाहि वकोड़े वई। बाहि एतिरी तेज़ हुई जो 2 मासूम पुट सड़ी खाक थी विया आहिनि। जंहिं बाद ॻोठाणनि पंहिंजी मदद पाण तहत बाहि विसाए 2 पुटनि जा लाश कढी ॾिना आहिनि। बाहि लॻण सबबि घर में पयल समूरो खाधे पीते अनाज सोना ज़ेवर हंधि बिस्तर ऐं ॿियो कीमती सामान चढ़ी रख थी वियो आहे। मुतासिर घरधणी सिंध हुकूमत ॾिसी शिकार परे वस वारनि खे अपील कई त ग़रीब मिस्किन आहियूं, जानी माली नुक़सान थियो आहे। ठीक आहे अब्दुल हकीम साहिब, तो अमां जी वॾी महिरबानी अपडेट करण जे लाइ।